छुटियार का फुलटा कर दीपर ये सलिता नहीं गणपति बांधा मोरिया से लाल हलदी आ सबुज दे दे सब गुड़ार लाल देलु तापर पुणी सबुज दे दे दीटा जाक तू किशोर को देलु कना भी गुटे लाल देलु तापर हलदिया दी थांतु तापर दे थांतु सबुज तू तो सब पाखर पाखर से नालिया वाला दे देलु गुटे छड़ा गुटे देना सुंदर लागियो आड़ से तो बल घोरे देबे आउ ना जंगल घोरे दे संगे संगे स्वच्छ होय ना काईटा मुरा आई ना घुरे दी दे के घोटन लगा ठाकुर को लगा तो देखो फ्रेंड आम घर आज गणेश पूजा हो सनु कर स्कूल जाइला स्कूल आसला आम घर पूजा हो तो से जिद करकिना गणेश को मूर्ति आना कर आर वर्ष तू आना कर से तो बापा नहीं तो आर वर्ष जिद करके आनी ना आ थे आरंभ कर से बापा कल रात नहीं आसले से येटा एटा बड़ घटना बसानी आ छोटड़ा पर जजमा देइछथि हाइटा तू जानि परबि कि सेटा बसौछु सेटा देइछथि पानी पानी ये करिबो दरकार हबो हां ता बुखिला देख ना पड़ौछु कि ना आपे काटी दे आन एने पड़छि आपे काटी दे ने छेड़ी दे ने तो पोरे वीडियो करबो रोटी मो 300 लाणी दियो ना की लाणी डायरीटा खटा पर अछि नै या वो देखा केकल से आरंभ करू पानी दे ना खालटा गुरु छोटे पानी दे जे जा काम ओए जे छुआ आवे कोनी हेई गलानी सेति की घोर एते चंद्र किस कर टिके तंग मथार घटर दिया हो मथार दे घटर दे देबो ठाकुर को दे देबो आ गुआ पे पइडा पे गुआ सिंदूर कियो कर दबु बस हां ठीक है वो पानी से चले जो हां जाति की जाऊ चंदन मार जो ये अपने में खाई दे अन्ना खाई दे हां बड़ देवी नाना खाइबो ना अभी होने आका तुम्हें पूजा करे बकल दिलो बाबा पूजा करला दे जा कौन पळे जाउली कोना पड़े तो कहीं कर सही भीतर नहीं ना देखना सही पड़ती हो कोना ठाकुर भीतर नहीं जा उठी जा नहीं या छाड़ छाड़ बाबू आगे ठाकुर पानी छिटी पैताटा पिंदी पिंदा दे फूल मालाटा दे करिछि पानी छिचला वाला की मंत्र बोल जेजे को पचार की मंत्र बोल हम पानी छिचला वाला पानी जरा तू आगे ये कर दियो हुआ मंत्रडा बोल अंदे आनंद ताव देगा फूल संग हाथ रे घर बोला दे बड़े दे छुआ जेजमा गुडा फूल दे सेरा फूल मालाटा एइटु दे एइटु चंपा फूल जे अछि ए तो बस दे ए ये फूल उड़ दे फूल चंदन हाथ रो कर सुधी पर आगे कथि होगा जाते घर दे परसुद्धि तत पूजा प्रयोग अंतरित गर्भ तो फूल बच्चे मंत्र नाम जन गतना तळ पळे दे हाथ धुलगा एडू न करबी तो हमर एडू तो करे ठाकुर आई एडू तो पड़ा करे तो अच्छा रे फूल मन यार तो आगे आगे पूजा नहीं कर ओन ता बच्चू बॉडी बेस जेजमा पानी पकानी ते आडू बगा ये तसला में तेरे पानी पकेओ हां ई तसला एइडा दे एना दे ये तो उनको हाथ रे पानी ने
तीन थर टे डाण हाथ रे डाण हाथ पानी धर ଥଣ୍ଡା କଲାଣି ସାର୍ हाँ हाथ रे तीन थर पटे नुगा ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु हाँ हाथ धुआ ଏଇକି ଧୁଇ ତସଲାଟାରେ ଧୁଇ फोटो मंत्र ବଟୁ ମନ୍ତ୍ର ସବୁବେଳେ ଜାଣିଛୁ ବଟୁ ମନ୍ତ୍ର ସେ ब्रह्मा ବ୍ରହ୍ମା जी ସେ मुंडे हाथ ଆଦି रे ଦେବତା ब्रह्मा फोटो दे। जी हाँ पाटी वाला हाथ रे गायत्री ଗାୟତ୍ରୀ କୁଣ୍ଡ बट देवता ବଟୁ ଦେବତା केड़ी बट देवता मुंडे ଆଉ ए बट देवता बट धरी की बट देवता हाँ गणेश पूजा ଗଣେଶ ପୂଜା पूजा कर्मणि बट ग्रहण फिरी जो ओम श्री ह्रीं क्लीं बट गाय न କହ ଯେ କହିଲେ କହ ଓಂ ତ୍ରିଂ ରିଂ ବଟୁ କା ଓମ୍ ଶ୍ରୀ ହ୍ରୀଂ तेनु बट ବଟୁ गाय ଗାୟ न ନମଃ ओम तम ब्रह्मा ଓମ୍ ତମ तम विष्णु ତମ ମହେଶ୍ୱର हाँ बट देव नमस्ते ବଟୁ ଦେବ हाँ ନମଃ हाथ रे हाथ रे नगा ଲଗେଇଛି नगे तम हाथ रे ସେଟା तसी कुसुम श्याम କି सर्व विद्या बुद्धि ସର୍ବ ବିଦ୍ୟା ଉଦି तप्ते ପ୍ରାପ୍ତେ गणेश पूजा ଗଣେଶ ପୂଜା कर्मणि କର୍ମଣି स्वस्ति वाचन ଶସ୍ୟାଚନ कर्मारंभ କରମ क्रियते ଜୟତି यदा तदा ବିଦାରତା कारभार କାରବାର ग्रह योग ଯୋଗ नक्षत्राणां अमृत ଅମୃତ যোগমস্তু ଜଗମସ୍ତ सर्वे नवग्रह ସମୟ ନବଗ୍ରହ एकादशा ଏକାଦଶା फलदा भवन्तु ପରାଭବନ୍ତୁ शुभं भवतु ଶୁଭం ଭବତୁ शुभं भवतु ଶୁଭం ଭବତୁ शुभानि भवन्तु ଶୁଭାନି अब्बा ଭବତु पूजा मंदिर कह दे ଗଣେଶ ବାବାଙ୍କୁ ଖାଅ गणेश मुंडे रखी दे गणेश पार रखी दे गया पैसा पहला काम दे आजा लोग धर गोटे पूर्ण तापे हम ଟିକେ पानी दे दे फिर उसे उठे करी हां बारों वर्णस्य तमनमसि वर्णस्य बतनिस्य वर्णस्य तदनसि वर्णस्य तदनमाद्य गोटे पूर्ण तापे हम जैसे पुछड़ा धर ऐसे लंबा कर नगाती ଘଟଟାରେ ଦେଲୁନି ସୋନୁ ବସେଇ ଦେଲୁ ଯେ ଘଟଟା ଚନ୍ଦ୍ର ସିନ୍ଦୁର ଘଟଟାରେ ଦେଇଛୁ ନା ଆଗେ ଦେଇକି ତାର ନଡ଼ିଆଟା ବସିଥାନ୍ତୁ ଆଗେ ପରା ଯେ ଦେଇ ଦିଅନ୍ତି ଘଟଟାରେ ଚନ୍ଦ୍ର ସିନ୍ଦୁର ତ ଦେଖିନୁ ନା ଚନ୍ଦନ ଦେ ଚନ୍ଦନ କି ଏଠି ଅଛି ତୁ କେହି ସିନ୍ଦୁର ସିନ୍ଦୁର ଦଉଛୁ ओम गन्नादानं दुरादुष्टांगं निजपुष्टांगं गरिणी स्वयं सर्वभूतानं स्वामी हम कैसे हम देखि फुलवधर ओम कलशस्य मुखे रुद्र कंठे विष्णु प्रविद्ध वद देवति ब्रह्मा मध्य मातृगण सुधा उच्च दशागता सप्तम सप्तति पांचमेदिनी उदरे सर्वज्ञानी इंततां प्रपोज घट स्थान देख से फूल दे तापर घट को फूल दे घट ऊपर फूल दे चावल दे फूल तापर घट स्थान की इंद्र को ए और सब पकड़ दे हां देख दे और तो पूजा की कर दे ଠାକୁର ଦବ ତାପରେ ଲାଟୁ କହି ପକେଇ ଫୁଲ ଗୁଡା ପକେଇ ଦବ ଏ ଯେ ଏଡ୍ ସେଠି ପୁଛିବନି ସୋନୁ ସିନ୍ଦୁର ଗୁଡା माने सब नगे जा मंत्र कहीं को ଫୁଲ ମାଳଟା ଦେ କରାହେଇଛି ଯେ ଫୁଲ ମାଳଟା ଦେ ଚନ୍ଦ୍ର ବନ୍ଦିତାନି ଆଉ ଆଗେ ସବୁ ସଜେଇ ଦିଅନ୍ତି ସଜେଇ ତାପରେ ପୂଜା ହବ ଆଉ ପଇତା ଏଇଟା ବୋଧେ ऊपर दे दे ହଁ गला ଫୁଲ ଦେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଏଗୁଡା ଭୋଗ ଭୋଗ ଦବୁ ମୁଁ ସେଉଟା କାଟିଦିଏ भगवत के सही କଦଳୀ ଦବୁ ଘଟ ये दे फूल दे दे तू दे दे ଏଇନେ କଦଳୀ ନେ ଗୋଟେ ଛଡେଇକି ଘଟ ପାଖରୁ ଦନାଟା ଏଇ ଯେ ଦନାଟା ଅଛି ଦେ ସେ ଦନାଟା ଏଠି ନେଇ ଯାଏ କଦଳୀ ଠାକୁର ପାଖରେ ନେ ଆଗେ ଗୋଟେ ଦନାର କଦଳୀ ସେଉ ଦେଇକି ଘଟ ପାଖରୁ ଭୋଗ ଦେ ଏଇ ଠାକୁରଙ୍କୁ ଦେବୁ କିସମିସ ହବନି ସେଠି ରହିବନି ସୋନୁ ସେତିକି ଥାଉ ଫୁଲ ସେତିକି ଦେଇଥା ସେତିକି ଦେ ଆଉ ତଳେ ପାଦ ତଳେ ଦେଇ ଦେ ପାଦ ତଳେ ବକ୍ରତୁଣ୍ଡ କହିକି ଗୋଟେ ପୁଷ୍ପାଞ୍ଜଳି ଦେଇଦେବୁ ହେଲା କୋଟାର ମାନେ ଭଲ ହେଇଛି ଟିକେଟା ପୁରା ହଁ ଉଚ୍ଚା ଭଲ ଦେଖାଯାଉନଥିଲା ଦେ ଭୋଗ ଦେ ଜାଟା ନେ ଫୁଲ ଦେଲୁ ତାକୁ ଏଇନେ ଏଇଟା ଦନାଟା ଆଗେ ଘଟ ପାଖରେ ଦେ ସେଇ ସବୁ ଡେକୋରେସନ ଇଏ ଆଣିଲା
ଜୋରି ମାଳ ସେଇଟା ତ କହୁଥିଲି ନା ନା ତ ବନା କରିଦେ ଏ ଉପରେ ମତେ ଗଲା ଘଣ୍ଟିଟା ଘଣ୍ଟି ଅଛି ନା ହଁ ଦେଇକି ଚାରିକଡ଼ ଏରକ ଇଏ କରିବୁ ଦେଖ ଟପରେ ତ ଫୁଲଟା ଦେବି ଦେଇ ସେଠି ଚଣ୍ଡ କାଢ଼ି ଦିଅନ୍ତି ହେଲା କାଢ଼ି ଦିଅନ୍ତି ଟିକେ ତଳକୁ କାଢ଼ି ଦିଅନ୍ତି ସେ ସବୁ କଦଳୀଟାରୁ କାଢ଼ିଦେ ଖାଲି ତାପରେ ଠାକୁର ପାଖର ଦେବୁ ହଁ ସେତିକି ଦେବୁ ସେତିକି ହଁ ହସୁନି ହାତରୁ ହଉ ଦେ ଆଗରେ କାମ ସାର ଦେ ଥାଳିଟା ଦେ ଠାକୁର ପାଖରୁ ହାय ଦେଖ ଠାକୁର ପାଖରୁ ଫୁଲ ଖୁସି ପଡ଼ିଲା ମୋର ଥାପି ଆଉ ତାହେଲେ ଖୁସି ଠାକୁର ନେ ନେ ଇଏଟା ଥାଳିଟା ନେ ଆଉ ଦବୁନି ଠାକୁର ପାଖକୁ ହଁ ଦେ ଥାଳି ଠାକୁର ଭୋଗ ଥାଳିଟା ନେ ଠାକୁର ପାଖରୁ ଦେ ଏଟେ କିସଲି ଦେ ଦେଇକି ପାଣି ଛଡ଼େଇବି ସେଇଠି ବସେଇ ଦେ ତୁ ସେଇଠି ବସେଇ ଦେ ହଁ ଆଉ କିଛି କରିବୁ ସେଇଠି ହଁ ସେଇଠି ବସେଇ ର କଟା ପଡ଼ିବ এই বাই তো এই যে ইয়ে নাই না এই কিছু না আমার কিছু সেটা কইতে এটি দে ହଁ ସେଇଠି ଦେଇଦେ ହଁ ସେଇଠି ଦେଇଦେ ହଁ ସେଇଠି ଦେ ଦେଇକି ସେ ଠାକୁର ପାଖରୁ କରିବୁ ତ ଫୁଲ ଗୋଟେ ଧରିକି ସେଇଟା ପାଣି ଛଡ଼େଇକି ଦେଇଦେ এটারও অন্য মন্ত্র লাগে ଦେ ଗଣେଶ ନମ କହିକି ଇଏ କରିଦେବୁ ଆଉ କିସ এইটি খুলি দে চন্দ্র ତଳକୁ ଦେଇକି ହାତ ଧୋଇବୁ ହେଲା এটা কাউন্টারটা পুরো ଆଉ ଠାକୁର ପୁରା କୋସ ଦେ ଧୂପଟା ଟିକେ ଇଏ କରିଦେ ଠାକୁର ଆମେ ଭାତ ଖାଉଛୁ ବସିକି ତ আই গুটা লাগিছে গুটা লাগিছে ହଁ ଦେ ନାଗିଛି ସେଠି ହବନି ଦେ ଦେଇ ଗୋଟେ ଫୁଲ ଧର ବକ୍ରତୁଣ୍ଡ କହିକି ପୁଷ୍ପାଞ୍ଜଳି ଦେଇଦେ ଏଠି ନାଇଁ ଗୋଟେ ଫୁଲ ଦେଇ ବକ୍ରତୁଣ୍ଡ କହିକି ଦେଇଦେବୁ ଫୁଲଟା ଦେଇକି ତାପରେ ଜୁହାରକୁ এই বাপা কইলে পড়া সেটি বসতে হ্যাঁ কইলে সেইটা বসি কর এই আরে বসতি সব তো আর যে সেটা এটা বস দিয়েছিলে তা কইছিলে সেইটা বসতা বে এ ভুল করতে লাগে ঘরটাকে ওটা আগে দিল পুষ্পাঞ্জলি আর কিস এ গোটিটা খালি পড়ে হও যা হেলা সলা জুহার এবে ফুল এটি দে তু গোটে বহি উপরে গোটে ফুল দে চন্দ্রমুখী ফুল দে আর কিছু করিবি পগুরু নুকি দুছু হ্যাঁ হেলা হেলা দে দে বহির চন্দন টিকে সিন্দুর টিকে ଦେଇକି ফুল গোটে দেই দে সবু দে টিকে সিন্দুর সিন্দুর দেই দে চন্দন টিকে সিন্দুর টিকে হ্যাঁ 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 ହେଇଗଲା বেশি দেনি সিন্দুর বহুত নি নালিয়া হইଯିବ বই খাতা সিন্দুর গুড়া মারি দউଛୁ দেখ না বই গুড়া র কেরকো এই রে ভগবান তোমা পেন ଯାହା କରୁଛୁ ତୁ ଶୁଣୁ କହିବୁ ଗୋଟେ ସେ କରିବ ଗୋଟେ ଦେଇଦେ ସେଠି ଫୁଲ ଗୋଟେ ଦେଇଦେ ବହି ଉପରେ চলা জুହାର পর জুହାର পর ହଁ আলতি ଆଳତି ସନ୍ଧ୍ୟା ବେଳକୁ ହବ ସନ୍ଧ୍ୟା ବେଳକୁ ହବ